जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल संगीता साहू सीजी व्लॉग में। त अभी मैं बनात हूँ खाना, चुरचुटिया अउ आलू के सब्जी। खाना बन चुके हे, चावल बन चुके हे, फ्राई चावल भी करे हूँ अउ खाना वाना बने। त कैसे हो आप मन ह, कमेंट करके बताहू। त संगवारी हो, चूल्हा खाना बनाए ल पड़त हे। चूल्हा में से बनाते रहथन, गैस भी तिहां से चूल्हा में बनाथन, गैस बचाए के चक्कर लगथे, है नी? त का बोलों, कुछ समझ नहीं आते। सुबह सुबह काम हरे ये सब चीज ह। ये जो भैया बोले रहिस मोला कि काम बूता करना नहीं है, बस वीडियो बस बना रहे हो खाली पीली कहिके, त खाली पीली वीडियो नहीं बनान। पहले काम बूता कर लेथन, पूरा कंप्लीट हो जाथे, तब दोपहर में समय रहथे तब वीडियो बनाथन। त संगवारी हो, अजीब अजीब से कमेंट मत करे करो, बने बने करे करो। अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू, नवा हू त, पुराना हू त लाइक कर दू, और चैनल ला शेयर कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, बस 1 मिनट की वीडियो बने, थोड़ा देर अउ। हाँ, क्या हुआ? जाना रेशमी, एक दे दे सामान। जा भाभी जी। त संगवारी हो, मन एकदम शर्माथे, कनी दुकान में आए हे सामान ले बर, तो सामान भी नहीं दे सकत हे। तो मोर एदे सब्जी बन के रेडी हो गए हे। कहाँ थी तू? त देवांशी, इधर आ तो बिट्टू, आ तो मेरे पास। चूल्हा खाना बहुत टेस्टी। अरे यार, वो पोछा पानी ये वाला हरे ना, फिनाइल वाला है। हे, भगाओ ना रे। बछरू आ गए संगवारी हो, का बताबे, हमर घर गाय बछरू ह। तो ये हरे मोर देवांशी बेटू, जो कि बहुत मस्ती करती है वीडियो बनाने के टाइम, ठीक है। तो संगवारी हो, कोन कोन ला चूल्हा खाना पसंद है, त जरूर से बताहू। ए, सूजी के रुपया? 20 रुपया। 20। तो देखो संगवारी, खाना भी बनात हो, दुकान भी, सब घर के काम होता भी, सब चीज करे ल पड़थे। हर लड़की ल करे ल पड़थे भाई, ऐसे नहीं है कि मतलब हर लड़की ला करे ल पड़थे काम होता। ओकर बाद में मोला मतलब मन लगिस हे कि वीडियो यूट्यूब में चैनल बनाओ, वीडियो डालो करके मैं करत हूँ। बस हो गई, बस इतना ही बोलना चाहूँ। अच्छा लगथे वीडियो बनाए बर। शॉर्ट वीडियो इंस्टाग्राम में बनाथों संगीता करके, मोर इंस्टाग्राम आईडी, त आप मन मोला फॉलो कर लू, मोला फॉलो कर लू, फॉलो बोल तो भी। तो प्राइवेट हाँ, है, कैसे? प्राइवेट अकाउंट है, लेकिन अभी तो ठीक है, बट कर लू फॉलो, है ना बेटू? तो देवांशी और मैं मस्त वीडियो बनात हन। त आप मन ला कैसे लगथे मोर बेटी के वीडियो, मोर वीडियो हा, तेला कमेंट करके जरूर से बताहू। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। थोड़ा देर बाद मिलथन। तो एदे संगवारी हो, मोर सब्जी एदे बनत हेवे मस्त, थोड़ा देर में बन के रेडी हो जाही। मैं बनात हूँ आलू चुचुटिया के सब्जी, ऐसी मसाला वाला। वैसे चुचुटिया मही भी मस्त लगथे, पर मही नहीं है। चूल्हा ह तेकर ले तो मोर सन आगी ह नहीं बरे, मैं का बताऊँ गऊ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, वीडियो ल इकन एंड करत हन। त देख सकथो मोर नान चुन किचन, का बोले जाओ, पुराना जमाना में ऐसे चूल्हा में रांधे तैसे टाइप के है, मस्त है। खोली का है? खोली का है संगवारी, खोली, लेकिन खोली नो हरे, आंगन हरे, दुआर में बनात हो मैं हा खाना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर चैनल ला सब्सक्राइब कर लू, लाइक कर दू वीडियो ला, अउ अच्छा लगी त कमेंट करके जरूर से बताहू। ऊपर ढुलू खा जात ना। जय छत्तीसगढ़। त वीडियो ला यही कन एंड करत हो। त मिलथन दूसरा व्लॉग में। दिखा दे। देख ना कथी जाथे। संगवारी हो, मोर मम्मी काइट ला है हाथ एकदम मस्त। त एकर में चटनी बनाहूँ। तो ले होगे संगवारी हो, अतना वीडियो करत हो, ज्यादा नहीं करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन दूसरा व्लॉग में।